नहीं कर सके, कहाँ हे, का पता। प्रीति, प्रीति रे, सुन ना। अरे, ये बता, वो बारी के तुमा तोड़े बर कहे रहेंव जी, तोड़े हस? तोड़ के रख डाले हंव जी। हाँ। कतका कन होय हे? कतका कन तोड़े जी? बहुत सारा होय जी। बिकट कन हे का? हाँ। तो तोरे लगाए जी, बढ़िया अच्छा हे। हाँ। त ओला तैं हा करबे का जी ओला? ओला बेचे बर सोचत हंव जी, का करबो ओतेक ला? तो सुन ना, मार्केट में त अभी तुमा के रेट कम हे रे, 1 रुपया 2 रुपया जाही। तो कैसे करन जी? मैं का कहत हंव जानथस? 5 रुपया में दे देते कहत रहेंव, कोई आतिस त। अरे वहाँ तो 1 रुपया 2 रुपया दादा, तो 5 रुपया में दे देते हैं। अरे कतको लेवइया हे रे, देख पहले कोई आ जाथे, हम देख हमर घर का रोड ऊपर हे, रोड कोई आही जाही ना, तेला बुला के ना जबरदस्ती दे देबे। 5 रुपया में? हाँ। तुमा? तुमा ला कहत हंव जी, तुमा ला 5 रुपया में तुमा ला। अउ सुन ना, अउ का का हे बारी में रे? अउ बरबट्टी उरबट्टी तो हवय, लौकी हे, कोहड़ा हे। ओमन नान नान होही, फरे नहीं होही। हवय, अभी नहीं फरे। तो सुन ना, हाँ। तो तुमा ला दे देबे, एक काम करबे, मैं थोड़ा ना मोर गली डहर काम हे, मैं जात हंव। हाँ। कोई भी लेवइया आही जाही रेंगइया, तेला बला बला के देबे। हाँ, ठीक हे। ठीक हे? जल्दी आबे। अउ पैसा धर रहिबे। हाँ, ठीक हे? अरे मोला मत देबे जी, तहीं लगा तोर बीजहा पुरता हो जी, तेकर नाम से कहत हंव रे पगली। हाँ, ले। ले, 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 मोर जानू, जा। हाँ, हाँ। अभी तुमा ला मैं काला देंव? ओदे, ओदे सन्नाटा हे, रुक, रुक। ए सन्नाटा! ए सन्नाटा! एती आ, एती आ, एती आ। कैसे, का होगे भौजी? सुन ना, सुन ना। हाँ। कोनो तुमा लिही का? तुमा? हाँ, तुमा। तैं कहाँ के ले लाय भौजी तुमा? हमर बाड़ी में अत्ते फरे रहिस जी। बिकट फरे रहिस, तोड़े हंव। बिकट? हाँ, 5 रुपया में देत हंव तुमा ला। 5 रुपया में तुमा? हाँ। तो अतका बड़ वाला हे कि एतका बड़ वाला हे? अत्ते बड़े हवय। एको ठी मोरो घर में पहुंचा देबे। पैसा देबे, फोकट में नहीं तो। हाँ, दे देबे ना, घर में दे दिही पैसा, मोर नाव लेबे। हाँ, ले ठीक हे। अउ कोनो लिही तो बताबे। मतलब तोर बर लेवालो खोजना हे। खोज देना जी। ले ना, एक काम करबे, 5 रुपया में तुमा देत हस ना। हाँ। तो कोनो जात जात मैं रद्दा में बोल दूहूँ। हाँ, ठीक हे, बोल देबे ना। हाँ, बिल्कुल। अब भैया कहाँ गए? ओहर वही बाहिर कति गइस हे, आत होही करके। बाहिर वो हगरा हे, वो चंदुआ। कहाँ बाहिर नहीं जी, काम से गए हे। मैं इसे बाहिर समझेंव भौजी। ले, ले। संझा तुमा लेके आबे। हाँ। महूँ घरो में रइहूँ। हाँ। 5 रुपया ले लेबे। ले ठीक हे भौजी, जात हाँ। बोली देबे ना खच्ची। हाँ, हाँ, हाँ। ले, तो ग्राहक मिल गया। ओए, अरे बहुत दिन हो गया, आजकल दारू नहीं पिए हैं। हाँ यार। पैसा कौड़ी तो कुछ नहीं है। नहीं, एकदम भिखारी बन गए भाई। सुन ना। ओए। एक काम करी। हाँ। चल कमाए खाए चली का? ते बता न यार, तोरे रेस में चलूं। भट्ठा जाते नहीं था। अरे यार, कोई दूसरा काम नहीं हे यार? तो हमर लायक वहीच काम मिलही, अब पढ़े लिखे तो है नहीं हम। हाँ। अब कलेक्टर तो बन नहीं सके। सही बात बोलत हस। हाँ। अभी पुलिस काम करब। हाँ। है ना? हाँ। नहीं तो फिर अपन वही चालू करबो। हाँ, चालू कर। चल, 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 चल। चल, चल, चल। ए करिया, ए, कहाँ जात हस रे? अरे रे, घूमत हंव नहीं कती यार। अरे गाँव में नहीं सुने हे? नहीं सुने हे, गाँव में काय होगे? 5 रुपया मिलत हे, 5 रुपया। 5 रुपया मिलत हे? 5 रुपया, हाँ। दादी, का 5 रुपया मिलत हे यार? अरे चुमा, चुमा। 5 रुपया में चुमा मिलत हे? अरे भाई, अच्छा, चंदुआ हे भौजी, हाँ, हाँ। 5 रुपया में। मात्र 5। चुमा, चुमा। 5 रुपया में चुमा। हाँ, लेके आए हैं। तो लेके आए? और संग हम अउ देहे आहे। अच्छा, अउ देहे आहे तो का? संग मोर घर में। अउ बोलाइस हे तोला? मोर घर में बलाए हे, अबे दे दे। हाँ, ले, ले, निकल, निकल, वो दे देथे वो। निकल। ले ले, हाँ। लेकिन 5 रुपया में दे देथे ना? हाँ, तू मैं खुद ले ले। कोई डर नहीं हे ना? बिल्कुल, अरे ओमा का डर? सुन ना भाई, हाँ। वो तो एकदम छकाक बम हे यार। अउ 5 रुपया में 50 रुपया लेना हे हमका सीधा बहुत कन। बहुत अकन लेबो। सुन ना, ले तो तैं चल ले निकल, हम पैसा लेके आ। बताएं तो एको ठी महूँ को देवा दे हे। हाँ, ले चल, ठीक। हाँ, चल ना, बन जी। हाँ, ठीक है। चल, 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 निकल, चल, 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 चल। पहली मैं। नहीं यार, पहली मैं भाई। पहली मैं। इसने मोला अच्छा नहीं लगे करिया। दारू तको पीथन तो पहली मैं पीथंव। पीथस। हाँ ना? हाँ। बीड़ी तको पहली मैं पीथंव, मैं ना। सही पीथस। तो सुन ना। सब चीज सुन ना बे, पहले हर चीज ला तैं करथस। हाँ। अब ये चुम्मा वाले मामले में समझथस भाई। ठीक है, तो एदा से मुसो दे ले, हाँ, और पहली तैं खवाबे। चल बे, इसने मत दे कर। ले, ले भाई, पहली तैं। हाँ, मैं ना। हाँ, ले चल। अरे, वही में बना अपना भौजी काका पहली दे हते। हाँ, चल, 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 चल। ए, भौजी। ए, हमन कोन करिया ढोल ढोल। आई तो मना जी, का होगे जी? ओए, आए हन। नगदी देबो हमन ना। ले आए हन। का ले ला? ओ। देथा ना 5 मा। 5। अच्छा, हाँ, हाँ, बताइस ना। हाँ, हाँ, हाँ। त सुन ना भौजी। हाँ। ये इही कर देबे ते घर अंदर देबे? हाँ। ते बता। अइने तो हो जी। हाँ, अरे, बता दो। एमे नहीं बने ना। अच्छा नहीं लगे, घर में अच्छा नहीं लगे। ओकर लेबो, तब फुर्सत से लेबो। अब एकर आधा डार, काय बोले हा? ते जब कै ठन दे दे, हम तो चिल्हर ले। पूरा चिल्हर है। यहू धरे हे, अउ महू धरे हंव। काहे ना? 5 रुपया के एक ठो मिलही लेकिन। अरे एक एक ठी चाहिए हमको 5 रुपया के, हम ओती बात बना। अगर दू ठन भी हो जाए, 10 होही, 10। तीन होही, 15 होही, 5 के हिसाब ले 25। पर नग ला हिसाब ले। ले, चल, चलबो। चल ना, अंदर चल ना। अंदर काबर जी? नहीं। ये ना ले, हाँ। अरे, ऐसे ना, ये एक अच्छा एका नहीं है तो हमका का है? यहीं से ले ली का? नहीं। इमे कहाँ के घर में? देखा, हाँ। एमे ले हा तभो होइचे, हाँ। भीतर ले हा तभो होइचे। ठीक है गा। ए, सुन ना भैया, हाँ। अब एका लुहू त उहीचे किथे, हाँ। अंदर में लुहू त उहीचे किथे। त सुन ना भैया, ते इही कर लेबे त ले ले, हम अंदर में ले। नहीं त महूँ पैसा देहूँ त मैं काहे में लेहूँ जी? अंदर में महूँ अंदर में लेहूँ। ते इही कर ले ले। नहीं बने। त अंदर में लेबे। अंदर में, हाँ, भले से मौका भाउजी, हाँ? दोनों झन अंदर में लेबो की? हाँ। अंदर में तोर भैया है तो फिर बोलही कैसे भीतर नहीं, हमन नहीं लेवा ना। उधारी नहीं लेतन भैया, नहीं भर के। हमन हा नगदी लेबो ना, नगदी लेबो। कि तोर भैया हा बोलही जी। नहीं बोले। अब ते बेचत हस, हम लेत हन। तुहला बेचे के परमिशन दे होही ना? बेचे बर तो कोई भैया कहे हुआ है ना? हाँ, वही बोली तो बोले बेचे बर, 5 रुपया में बेच देबे कर। अरे छोड़ ना। ले लेबो हम। ले लेबो। अच्छा। अब एमन बैठा तक कोनी बनत है ना, आराम से जाओ। अब घर में लेबो त फुर्सत से लेबो, बने लगथे। थिरा थिरा के ले, लेकिन लेबो। हाँ। हम इच मन तो लेबो। अब भारी कर लेबो। हाँ। सबो ला ले लेना। अरे। जब तक पैसा मारे, उतना के सबके ले लेना। हमन इसने समझत भौजी। हाँ, पैसा वाले है, फिर जा, फिर धान बेचब। फिर आ, ले, घर के धान, गर्मी, गर्मी। तो पैसा वैसा लेके आया है ना? पैसा लेके आया है, पूरे देख, पूरे है भाई। ले चल तो चल। ले चल। चल, अंदर चल। चल, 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 अंदर डाल। ता। अब हिसाब क्लियर है। ता पहली 70 रुपये ते धरे हच। हाँ। 70 रुपये मैं। ता पहली मैं जाऊँ, ते जाऊँ। मैं जात, मैं आदमी देखत, मैं जात के आदमी देख। सुन ना, डर भी लगथे बे। नहीं, मोर रहत, मैं दुआरी में ते दुआरी में रह। पहली लोग मोर पीछे करी। ऐसे, लेकिन कोई भी आ जाही ना, हाँ। जरूर आवाज करबे। आवाज करी, हाँ, ठीक। कुकुर को चिल्ला, हाँ। मैं समझ जाऊँ। हाँ। हाँ। पहली पैसा दे लगही ते पहली, ओ कहात रहे। पैसा रखे हस? हाँ। त तैं ह रुक, मैं लेके आत हूँ। लेके आत हस? हाँ। ऐसे का? नकदी का? हाँ, मैं लेके आत हूँ ना। कतिक टाइम? 2 मिनट आत हूँ, 2 मिनट। ज्यादा समय बर्दाश्त नहीं हो सकता। आई, ठीक है, रुक, जल्दी, जल्दी, जल्दी। हाँ। बेच देबे कह रहे हैं, बेचे धुन नहीं बेचे, का पता है। ए, करिया, हैं? तैं बर कैसे खड़े रे? वही आए हैं, सामान ले। अच्छा, तहूँ ले बर आए है? ले चाहे महूँ हाँ। तैं बर कितने टाइम खड़े रे? अब ग्राहक के भीड़ लग है ना, हाँ। तो मैं इंतजार करत हूँ। अब भारी लेवैया आहे। अरे दादा रे, पूरा लेवैया चल, चल, तू अंदर में देखो, चल, तुरंत मोर बेचना है, चल ना, चल ना। अरे चल, का चिल्ला के बोलिए का? अरे दादा, आँख ऐसे दिखते हैं, वो बिल्कुल ना लिपस्टिक, पाउडर, फेयर एंड लवली लगा के आत हुई, तहन मस्त चुम्मा लूहूं, एक किस के एक चुम्मा 5 रुपया, तब मुंह काला पोंछ लेथंव, अब्बड़ दिन में मिले। हो, तैयार हो गए। चल ना करिया, चल तो चल। हाँ? सुन ना, इमन ला दे तू। अभी नहीं दिया हम। तो दे काबर नहीं, इमन भीड़ काबर लगा दी, इतना भीड़ काबर लगे हो? 5 रुपया मिला तो भीड़ होबे करी जी। अरे दादा, 5 में भीड़ लगा, तेकर मतलब ये नहीं कि पूरे ते घर वाले भीड़ लगा देबे। जल्दी जल्दी दे, मतलब भगाई मतलब। हाँ जी। ठीक, मैं आता हूँ। जल्दी जल्दी ले आओ तो भाग, पैसा तो देबे। हाँ। कहूँ ना? हाँ, हाँ। पैसा दे दे, मैं आत हूँ, ठीक है? नहीं, हमन ना, हाँ। उधारी बाड़ी आज तक नहीं काम करे। नहीं करे। हाँ, तो उधारी बाड़ी हम नहीं साथ। हमन नगदी लेबो। प्रीति, हाँ। तैं दे देबे ना एला। हाँ। मैं आत हूँ, ठीक है? नगदी, 5 रुपया ले लेबे। हाँ। बहुत मेहनत के, ठीक है? ना के ना। मोरो के दे ना। हाँ, राहुल दे देना। सब आज दे देबे, मैं आत हूँ, ठीक है? सुन ना भाई, एक जगह रहिथन तो अच्छा नहीं लगे। ते जा ना तहन मैं बुला लूँ। तो कैसे हम कुकुर से नवाज करी हो फिर? बस मैं जा। ठीक है। हाँ। ले जाए। हाँ। सुन, का होगे? त पैसा ला पहिली देव, ते पहिली ए चल। का दे रे? 70 रुपये लेके गए, कुछ में लगा दिस का? भौजी उधारी दे दिस का? 20-30 का उधारी में दे दिस। उधारी दे लगा दिस। 70 रुपये ले रहे हूँ, 20 रुपये गेस्ट उधारी दे दिस का भौजी? आओ भाई। ढोल ढोल। हाँ? हो गए काम? पूरा काम हो गया। यार। अरे, पूरा नीचे से ऊपर तक के अभी भी रोम रोम में ना खून दौड़ा। हाँ, एकदम मतलब ताजगी पूरा है कहे जाए। पूरा 70 रुपये धरे रहे हो ना। सुन ना, हाँ? नहीं, मेरे में तुरंत आता हूँ। दे। हाँ, हाँ। अब तोरे पारी बच के मोर फुल हो गया। और ऐसे मना नहीं करी ना। अरे पैसा दे जा तहाने। पूरा तहाँ फिर चालू मशीन बरोबर। अरे निछावर कर दे पूरा शरीर। ले ठीक, तू रुक, मैं तुरंत आता हूँ। जल्दी आवे। और भागबे मत। कोई आदमी आए तो मैं खबर कर दूँ। सुन, फिर जा घर, फिर पैसा लेके। अउ धान ले बेच के। फिर लाभ, धान बेच के, और फिर आते। मैं आता हूँ। 1 घंटा लगा के 5 मिनट में तुरंत आ। जल्दी आ। जल्दी आ। अभी तक खाबे भर भर। साले भगत। बहुत दिन, बहुत दिन, बहुत दिन, बहुत दिन। का दो तोला? आए, जेन ढोल ढोल के दिए तेने। अच्छा, तो वो ओकरे में? ले, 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 पैसा दे। हाँ। 100 रुपये है, 100 रुपये। जल्दी दिखाओ, जल्दी, जल्दी। ले। नहीं, ये दादा। ये नहीं, ये दादा। ढोल ढोल, हाँ? तूने ही तो काम करा था, हाँ? कैसे? नहीं, ये दादा। कैसे? मोर दिमाग ला खराब कर दिए हे। तो हमन आयन दे का बतात हँव। ये करिया कैसे एकदम दौड़त दौड़त निकला तू? का बताओ जी, मन आए रहे, मोर कनो गोठियात रहिस। का गोठियात रहिस रे? चुमा ला बेटा, तो का चुमा? हाँ। कोन नहीं तो बोले, चुमा, चुमा तो चुमा ले रही, पकड़ आके। मोर में छोड़ रही से। हाँ। आज तक बोला नहीं, साले मन उल्टा से रुक, मैं हाथ रुक, साले मन, ओकर ना। कति गइस हो? देख के जा, मत मार बे। कति गइस बता ना तारे। तोर असन दोस्त ना कोनो के नहीं मिले। हो गए भाई तो। दिस भौजी चुम्मा। तोला दी नहीं। पेटे पेट में मारे। ए, सुन ना। आज जब पेट भोंगा करिसे, पोटा बाहर आ करिसे, फिर अंदर में को घुसे में पड़ जाती। भाई, ये दे नस ला थोड़ा खींच देते, रेंगे बर अड़चन हो। बने दिस ना तू ले। देख ना, ये दे नस ला खींच देने पहले। देख। लेकिन सुन ना यार। वो साले सन्नाटा कहिस कि 5 रुपया में चुम्मा देथे कहिके। ओकर ऐसे तैसे सन्नाटा के। अभी ओकर बाप ना। हाँ। तो फिर ओकर धनिया बोना। धनिया बोना। चल, तो ही कति होय आसपास। हमर इज्जत ला खराब कर दिस भैया। बता तो मोर पेट भोंगा गे रिसे, देखने दे। मोर तो हट्टी नहीं, वो सन्नाटा भर मिल गया। सन्नाटा तुझे बोकला फाट दे होगा, कम मार हो। चल ने कन, चल तो। जब तक मैं मार खाया हूँ ना, ओखर ले डबल तिबल मार हो। चल ने कन बस्ती कहाँ? अरे, चलवा देखे हूँ मैं। चलवा पकड़। मैं बाज गया हूँ। बाज गेस ना? हाँ, वो जानही तो का बना है, मैं तो सोच भी नहीं सकता। पहले ओकर सोटाई कर देथन। सन्नाटा, चल, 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 ए दादा, चल ना भैया, ए दादा। हाँ, हाँ, ओए, लेगा वो सामान। सामान ना, 5 रुपये वाला ना। हाँ, 5 रुपये वाले। 5 रुपये में। 5 रुपये में पूरा, हाँ। फुल हो गए। हाँ, हाँ, 5 रुपये में, डेढ़ पूरा। 5 रुपये देते रहे। तो जरा सा भी हमारे ऊपर हाथ है दया। हम तो मार खाए भेजे रहता है। हम तो मार खाए भेजे रहते ना। मत हैं? अच्छा, ये बता। भौजी का देथे, बता थोड़ा, थोड़ा। ते बता, ते 5 रुपया में भौजी चुम्मा देथे कि हमला हाँ, ते भोकवा हो, मैं चुम्मा नहीं कहे हूँ दादा, मैं तुमा कहे हूँ, तुमा, तुमा कहे कि नहीं कहे, तुमा कहे, चुम्मा कहे, चुम्मा। काय बोले रहे? 5 रुपया में भौजी ह चुम्मा देथे कि के? चुम्मा नहीं कहे हूँ ढोल ढोल, हाँ। मैं तुमा कहे हूँ दादा, तुमा। का हे, मैं गुटखा खात हूँ दिन भर। हाँ। अगर गुटखा खात रहे हूँ, हाँ। मोर जुबान कुछ हाँ। फिसल गइस। हाँ। तुमा सुंदर हो। हाँ। दरअसल भौजी घर तुमा बेचे थे, तुमा। ठीक है गा, तो तैं हमर तीर बात करबे, तो अब के बार गुटखा निकाल बा, तोर तुमा अउ चुमा के चक्कर हम मार खा जाबो। चल भाई, चल, अब का करबो हम? बड़े अलहन ले बाँच गेन हम। अलहन ले बाँच गेन। बस कहीं से। हाँ। अब तो माने तहे हो जातिस। तो साले जेल हो जातिस। चल। जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद।